अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवा शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, जीअं त तव्हां बख़ूबी वाक़िफ़ आहियो त असां क्लास 9 जे केमिस्ट्री जो चैप्टर नंबर 5 कीमियाई बॉन्डिंग स्टार्ट कयोसीं, जंहिंमें असां कीमियाई बॉन्ड छा आहे, छो थो ठहे ऐं कीअं थो ठहे पियो, सां गॾोगॾु बॉन्ड जा मुख़्तलिफ़ क़िस्म, जंहिंमें आयोनिक बॉन्ड, कोवेलेंट बॉन्ड ऐं कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड जे मुतलिक़ डिटेल में ॼाण हासिल कईसीं। अॼु अवां जे साम्हूं जेको मूं वटि टॉपिक आहे उहो आहे धाती बॉन्डिंग यानी मेटालिक बॉन्डिंग। धाती बॉन्डिंग, मेटालिक बॉन्डिंग यानी मेटल जे मुतलिक़ ॼाण हासिल करणी आहे। हाणे असां पोयां पढ़ी आयासीं त बॉन्ड जा ॿ अहम क़िस्म आहिनि असां वटि। हिकिड़ो आहे असां वटि आयोनिक बॉन्ड ऐं ॿियो आहे असां वटि कोवेलेंट बॉन्ड। असां पोयां पढ़ियोसीं त जेको आयोनिक बॉन्ड आहे असां वटि उहो मेटल ऐं नॉन मेटल जे विच में ठहे थो पियो, जॾहिं त कोवेलेंट बॉन्ड असां वटि मोस्टली नॉन मेटल ऐं नॉन मेटल जे विच में ठहे थो पियो, यानी धातु ऐं गैर धातुअ जे विच में ठहंदड़ बॉन्ड आयोनिक बॉन्ड सॾाईंदो आहे, ऐं जॾहिं त धातु गैर धातु जे विच में ठहंदड़ बॉन्ड असां वटि कोवेलेंट बॉन्ड सॾाईंदो आहे। हाणे चए पियो त जेकॾहिं धातुअ जा एटम पाण में कंबाइन थियनि त उन्हनि जे विच में कहिड़े क़िस्म जो बॉन्ड मौजूदु हूंदो, पोइ उते जेको बॉन्ड आहे उहो आहे असां वटि मेटालिक बॉन्ड, जंहिंखे असां धाती बॉन्ड पिणु सॾियूं था पिया। धाती बॉन्ड जी डेफिनेशन आऊं बोर्ड ते लिखी आहे त व्हाट इज़ मेटालिक बॉन्ड। चए थो त इलेक्ट्रॉननि ऐं वाधू चार्ज वारे न्यूक्लियस जे विच में कशिश वारो ज़ोर, यानी इट इज़ इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स ऑफ अट्रैक्शन बिटवीन द पॉजिटिव चार्ज न्यूक्लियस एंड द फ्री इलेक्ट्रॉन्स ऑफ द मेटल्स। यानी धातुअ जा उहे इलेक्ट्रॉन जेके आज़ाद आहिनि ऐं धातुअ जो प्लस जी चार्ज वारो न्यूक्लियस, इन ॿिन्ही जे विच में जेको कशिश वारो ज़ोर हूंदो, उन ज़ोर खे असां मेटालिक बॉन्ड यानी धाती बॉन्डिंग सॾींदासीं। हाणे इन डेफिनेशन खे एक्सप्लेन करण खां पहिरियां असां कुझु टर्म्स ऐं कुझु पॉइंट्स जे मुतलिक़ इंफॉर्मेशन हासिल कंदासीं। असां पीरियडिक टेबल जे अंदरि पढ़ियो त पीरियडिक टेबल जे अंदरि हिकिड़ा मेटल्स आहिनि ऐं ॿिया नॉन मेटल्स आहिनि असां वटि। हाणे जेके नॉन मेटल्स आहिनि उन्हनि जो जेको आउटर मोस्ट शेल आहे उन में मोस्टली 5, 6 ऐं 7 इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि। पोइ उन्हनि एलिमेंट्स खे पंहिंजे ऑक्टेट करण कंप्लीट करण जे लाइ 1, 2 या 3 इलेक्ट्रॉननि जी घुर्ज हूंदी आहे, जंहिं करे उहे पाण मंझि शेयर करे ऐं कोवेलेंट बॉन्ड ठाहींदा आहिनि। यानी नॉन मेटल जॾहिं नॉन मेटल सां बॉन्ड ठाहींदो त पंहिंजनि इलेक्ट्रॉननि खे शेयर करे कोवेलेंट बॉन्ड ठाहींदो, जॾहिं त मेटल जे आख़िरी शेल में 3, 2 ऐं 1 इलेक्ट्रॉन हूंदो आहे, त हाणे इन्हनि एलिमेंट्स खे पंहिंजे ऑक्टेट खे कंप्लीट करण जे लाइ 2 कंडीशन्स आहिनि। यानी हिकिड़ी कंडीशन इहा आहे त हुननि खे पंहिंजा ऑक्टेट कंप्लीट करण लाइ पंहिंजा इलेक्ट्रॉन लॉस करणा पवंदा, यानी वाधू चार्ज वारा आयन ठाहींदा, या हू इलेक्ट्रॉन गेन करे माइनस चार्ज वारा आयन ठाहिनि। हाणे कॾहिं गेन जी ॻाल्हि अचे पई त पोइ हुननि खे हासिल करणा पवंदा 5, 6 ऐं 7 इलेक्ट्रॉन। हाणे को बि एलिमेंट इन्हनि एटमनि खे पंहिंजा 5, 6 या 7 इलेक्ट्रॉन डोनेट नथो करे सघे पियो। पोइ इन कंडीशन में मेटल जे लाइ इहा ई चॉइस बेस्ड रहंदी आहे त हू पंहिंजा इलेक्ट्रॉन हमेशह रिमूव कंदा आहिनि, यानी लॉस्ट कंदा आहिनि। यानी जॾहिं मेटल नॉन मेटल सां बॉन्ड ठाहींदो त मेटल वाधूअ जी चार्ज वारो आयन हूंदो ऐं नॉन मेटल काटूअ जी चार्ज वारो आयन हूंदो। पोइ ॿिन्ही जे विच में जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन क्रिएट थींदो, उन फोर्स ऑफ अट्रैक्शन खे असां आयोनिक बॉन्ड सॾींदासीं। हाणे मेटल जे प्रॉपर्टीज़ जे मुतलिक़ चैप्टर नंबर 4 में असां इज़ीली पढ़ी आया आहियूं। त चैप्टर नंबर 4 में डिटेल में पढ़ियोसीं त मेटल्स छा आहिनि, नॉन मेटल्स छा आहिनि ऐं मेटलॉइड्स छा आहिनि। मेटल जे हवाले सां हुते डेफिनेशन लिखी आहे त व्हाट इज़ अ मेटल। चए थो त उहो जिस्म जंहिंजा वाधू चार्ज वारा आयन कंहिं ख़ासि कलमी बनावट जे अंदरि काबू बीठल हूंदा आहिनि ऐं उन जा इलेक्ट्रॉन आसानीअ सां चुरपुर कंदा रहंदा आहिनि।
हाणे मेटल जे आउटर मोस्ट शेल में आउं पहिरियां ई ॾसियो त या हिकु इलेक्ट्रॉन हूंदो आहे या ॿ इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि या 3 इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि। हाणे इहे 1, 2 ऐं 3 इलेक्ट्रॉन हुननि जे आउटर मोस्ट शेल खे कंप्लीट करण जे लाइ 6, 7 ऐं 8 इलेक्ट्रॉन गेन करणा पवंदा हुननि खे, तॾहिं हुननि खे पंहिंजो ऑक्टेट कंप्लीट करणो पवंदो। पोइ एतिरा इलेक्ट्रॉन हुननि खे न मिलंदा त पोइ हू पंहिंजा इहे आउटर मोस्ट शेल वारनि इलेक्ट्रॉननि खे आज़ादु छॾींदा। जीअं हू पंहिंजनि इलेक्ट्रॉननि खे आज़ादु छॾींदा त पाण जेको अंदरि एटम बाक़ी जेके इलेक्ट्रॉन ऐं न्यूक्लियस बचंदा उन्हनि जे मथां प्लस ई चार्ज ईंदी ऐं उहे जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे इलेक्ट्रॉन आज़ादु रहंदा। मिसाल वठूं पिया असां सोडियम मेटल जो। हाणे सोडियम मेटल जो नंबर 11 असां वटि, यानी न्यूक्लियस पहिरें शेल में 2 इलेक्ट्रॉन, ॿिए में 8 इलेक्ट्रॉन, 3 में 1 इलेक्ट्रॉन। हाणे सोडियम पंहिंजो इहो हिकिड़ो इलेक्ट्रॉन पंहिंजे आउटर मोस्ट शेल मां रिमूव कंदो, कढंदो, त जेको हुन जो सेकंड लास्ट शेल आहे हाणे उहो उन जो आउटर मोस्ट शेल थी वेंदो, इन में 8 इलेक्ट्रॉन अची वेंदा। पोइ सोडियम जे मथां अची वेंदी प्लस जी चार्ज। हाणे प्लस जी चार्ज इहा थी इंडिकेट करे पई त सोडियम पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन रिमूव करे चुको आहे। हाणे इहा जेका कंडीशन आहे इहा कंडीशन आहे फॉर द फॉर्मेशन ऑफ द केटायन, इहा सूरत आहे आयोनिक बॉन्ड जे अंदरि। पर चए थो त जेकॾहिं सोडियम जो एटम सोडियम जे एटम सां ई मिले, यानी मेटल पाण में ई पंहिंजा एटम जेके आहिनि मेटल जा उहे पंहिंजो पाण में ई बॉन्ड ठाहिनि, त पोइ उन कंडीशन में छा थींदो? चए थो त उन कंडीशन में बि ईअं ई थींदो त सोडियम पंहिंजे आउटर मोस्ट वारे शेल वारे इलेक्ट्रॉन खे फ्री कंदो, यानी हुन जी ग्रिप जेका आहे उहा न्यूक्लियस तां ख़तमु कंदो, यानी उहो इलेक्ट्रॉन फ्री रहंदो। पोइ हिकु सोडियम जे चौधारी ॿिया 8 सोडियम जा आयन्स घुमंदा प्लस चार्ज वारा, यानी सोडियम खणंदासीं मथां प्लस जी चार्ज, अहिड़े ई नमूने सां ॿियो सोडियम हूंदो, अहिड़े नमूने सां टियों सोडियम, अहिड़े ई नमूने सां, माना हिकु सोडियम जे अंदरि 8 सोडियम जा आयन्स उन सोडियम जे एटम जे चौधारी मूव कंदा, यानी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। हाणे इन्हनि जो हिकु हिकु इलेक्ट्रॉन इहो ॿाहिरां घुमंदो रहंदो। हाणे ही जेको इलेक्ट्रॉन आहे असां वटि इहो इलेक्ट्रॉन फ्री हूंदा। हाणे इहे 8 ई इलेक्ट्रॉन इन्हनि 8 ई सोडियम जे एटम्स खे, यानी ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चऊं त चार्ज वारनि न्यूक्लियस खे पाण में कंबाइन कयो बीठा हूंदा। हाणे जेको इहो फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे, इन फोर्स ऑफ अट्रैक्शन खे असां इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स ऑफ अट्रैक्शन सॾियूं था पिया। इहो इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स ऑफ अट्रैक्शन कंहिंजे विच में आहे? सोडियम जे प्लस चार्ज वारो न्यूक्लियस ऐं जेके इन जा ॿाहिरां इहे फ्री इलेक्ट्रॉन आहिनि इन्हनि जे विच में जेका अट्रैक्शन आहे, जंहिंजे नतीजे में हिकिड़ो सोडियम ॿियनि 8 सोडियम जे आयन्स खे या सोडियम जे चार्ज पॉजिटिव चार्ज वारे न्यूक्लियस खे पाण में कंबाइन कयो बीठो आहे, ॿधी बीठो आहे, पकड़े बीठो आहे। हाणे उन बांड जो जेको नालो आहे उन बांड नालो आहे असां वटि धाती बांड, यानी इलेक्ट्रॉन ही जेके माइनस वारा आहिनि ऐं वाधू चार्ज वारे न्यूक्लियस, ऐं उहो न्यूक्लियस जंहिं न्यूक्लियस मथां प्लस जी चार्ज आहे सोडियम जे आयन। हाणे हिननि जे चौधारी वरी ॿिया आयन्स हूंदा असां वटि, यानी हिकु सोडियम जे चौधारी 8 सोडियम घुमंदा। इहो पूरो हिकिड़ो नेटवर्क ठहंदो, इहा हिकिड़ी क्रिस्टलाइन स्ट्रक्चर ठहंदी जंहिंमें इहे पॉजिटिव चार्ज वारा न्यूक्लियस आयन्स इहे उन्हनि जे ई फ्री कयल इलेक्ट्रॉननि जे विच में अट्रैक्टिव फोर्सिस क्रिएट थींदा। उन अट्रैक्टिव फोर्स जो नालो रखंदासीं असां मेटेलिक बॉन्ड। सोडियम पढ़ी आयासीं पोयां फर्स्ट ए ग्रुप सां तालुक थो रखे, इन वजह जे करे इहो पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन आज़ाद कंदो, फ्री कंदो। अहिड़े ई नमूने सां मैग्नीशियम आहे, उहो सेकंड ए ग्रुप सां आहे, त मतिलबु +2 यानी 2 इलेक्ट्रॉन रिमूव कंदो। अहिड़े नमूने सां एल्यूमिनियम आहे, इहो थर्ड ए ग्रुप सां तालुक थो रखे पियो, यानी इहे पंहिंजो 3 इलेक्ट्रॉननि खे रिमूव कंदो। त पोइ उन्हनि जा जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे पाण जहिड़े ई भर वारनि आयन्स जे विच में अट्रैक्टिव रहंदा। ऐं प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स में असां पढ़ी आयासीं त मेटल्स आर द गुड कंडक्टर ऑफ हीट एंड इलेक्ट्रिसिटी। हाणे इलेक्ट्रिसिटी मीन्स करंट, करंट जे मुतलिक़ पोयां पढ़ियोसीं त करंट इट इज़ द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स। करंट जेको आहे उहो इलेक्ट्रॉननि जो फ्लो आहे। फ्लो इलेक्ट्रॉन तॾहिं कंदा जॾहिं फ्री हूंदा। हाणे इहे मेटल जे अंदरि उन्हनि जा जेके आउटर मोस्ट शेल वारा इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि उहे फ्री हूंदा आहिनि, उहे फ्री आहिनि
इन वजह जे करे इन्हनि मंझां करंट ऐं इन्हनि मंझां हीट जेका आहे उहा आसानी सां गुज़री सघे थी, छाकाणि त करंट गुज़रे थो, छाकाणि इलेक्ट्रॉन फ्री आहिनि, उहे मूव कनि था पिया, फ्लो कनि था पिया। हीट इन वजह जे करे गुज़रे पई जो इलेक्ट्रॉन फ्री आहिनि, हिकु एटम खां ॿिए एटम, ॿिए एटम खां टे एटम, अहिड़े नमूने आयन्स ताईं इहे इलेक्ट्रॉन मूव कंदा रहनि था पिया। अहिड़े नमूने सां सोडियम हुजे, मैग्नीशियम हुजे, एल्यूमिनियम हुजे, आयरन हुजे, कापर हुजे, ज़िंक हुजे, कहिड़े बि क़िस्म जो मेटल हुजे, उन मेटल जे एटमनि जे विच में जेको बांड मौजूदु आहे उहो बांड आहे असां वटि मेटालिक बांड। यानी हिन वक़्त ताईं असां बांड जे मुतलिक़ टिनि क़िस्मनि जा अहम बांड पढ़िया आहिनि। हिकिड़ो पढ़ियो आहे आयोनिक बांड, ॿियो पढ़ियोसीं कोवेलेंट बांड, ऐं अॼु असां पढ़ियोसीं मेटलिक बांड यानी धाती बांड। हाणे आयोनिक बांड यादि रखो, आयोनिक बांड मेटल ऐं नॉन मेटल जे विच में ठहंदो आहे। कोवेलेंट बांड हमेशह नॉन मेटल ऐं नॉन मेटल जे विच में ठहंदो आहे, पोइ चाहे साॻा ई नॉन मेटल हुजनि या मुख़्तलिफ़ नॉन मेटल हुजनि। ऐं जॾहिं त जेको धाती बांडिंग आहे उहे हिकिड़े ई मेटल जा एटम्स या हिकिड़े ई मेटल जा आयन्स पंहिंजो पाण में कंबाइन थींदा आहिनि, यानी साॻे क़िस्म जा एटम उन मेटल जे अंदरि, सोडियम आहे त सोडियम जा सभई आयन्स, मैग्नीशियम, एल्यूमिनियम, आयरन, कापर, ज़िंक, उन्हनि जा अहिड़े नमूने सां इहे बांड ठाहींदा आहिनि। यानी इहो हुयो असां वटि अबाउट द धाती बांडिंग यानी मेटलिक बांडिंग। उम्मीद पियो कयां त तव्हांखे एॾो लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।